चलो। काहे मुंह चोखा लेखा बनेले बड़ा? काहे ना मुंह चोखा लेखा बनाई? हां हर बाबू के इतना टोपरा जगह जमीन रह के 50-60 बीघा आज तारा बाकावला में भाग आइल बानी। पास में 1 रुपया नहीं खे का खाइल जी? सुना ए हेलो आई सुगड़ाई के जान तेरा पीछे ना तू ही दीवाना भइल बड़ा पगलाइल रहा ठीक बा। अब भागे के जान तेरा हम ना तू कहल रहा ठीक बा। इतने तो 50 बीघा जन टोपरा बाते हां ओमे से काहे ना बेच के पैसा लेके चल गई रहता। पैसा बेच के भाग गई बाबू माई जब हम शादी ना करे मन पसंद जोग छता माई बाप पैसा रखत त तिजोरिया में से निकाली ना आवत रहे। एगो कहते बड़ के एकलौता हनी आ माने एकलौता है तो कौन दिन कमाई? तारा खातिर हम चोरी करी ना घरे अपना। एक तो खुदे भाग आइल बानी बिना बतावले। चोरी काहे वो अपना घर में पैसे लेवल? जब बाप पैसा देबे ना करी बेटा की अपना खुशी खातिर हाँ। तू चोरी काहे? तू ले ना सकत रहा। हां ले लही कहीं के पैसा का हो गेल तो फिर बे पागल सन काले के पतियावेला हम कह असही बांका के हमरो के भगा देले बालू। हम फंस गेल बानी या सोतल को घर में कम से कम तेरा 50,000 ले के चाहत रहे। 50 माई बाप के एकलौता एगो ला दे। हां तार बाप मरियन तो उठा के ले जिन कुल के परवा तो सूद के ना पैसा आवता कि 1 लाख रुपया चुटकी में लेके चल आई। तार का नाम ये बा हम घर से कुछ लेके आई। हां तू लेके आब तू भगैले बाल तो हां दाल बा प्यारो गइले बा लड़तो बन लेके भगाओ तो बहुत रास्ता मुंह फुलाइले बा। तारा खुश रह के चाहिए करे जा खुश करे के चाहिए का खाली हम तू भाग गनी जा शादी करब जी। सर अब घरे दुआरे हम तो ड्यूटी करब इतना ढोया से पटल होया हम का करब? इतना सोचबो तो काम चली। काम जन तरह बाहर विदेश में इतना मिलेला ना कंपनी द्वारा। अरे करे जा तू ना करबो तो हमहू साथे मिलके करम का सोच तोरा? ओ प्यार कइले बानी कोनो प्यार कइले बालू बाहर में खराब हो जाला। हमरा ड्यूटी तू रूम पर रहबू। अगर तार माई बाप अच्छा रहित न त तार खुशी में हमार खुशी रहे। समझ गेल? बियाह काहे ना करवा देलन तार माई बाप। और वहां के जानकारी बा ना तोरे घर जानकारी बा ना हमरे घरे भाग गेल बन जा। ये तो कितना हरामी बनन को होतन कि तोरा के माई बाप हमरे एक्सेप्ट ना करी तोरा के स्वीकार ना करी। हद हाल बा रास्ता में लड़तो बड़ो ना देखा ज्यादा किटपिट करबो त हम एनिए मर जाए। चलो भीखे मांगे के रह गइल बा अब का भीख ना मांगे तो चल अब चलो ना कमाइल जाई। चलो कुटी तो भर देली 3 भकू आ चलो तनी पहले के ढोल नहीं तब आके फिर भरब। हैं बतावरी तो पुनी बदरी के मौसम बाटे इतना खराब ना। प्रणाम भैया। हैं भैया तू के हो भैया कहतल हमके माने भाईये लगा जी। अच्छा भाई लगबा हमार। हां मतलब तो देखने तो प्रणाम करनी हां कनी कुटी ढोत हो का? हां कनी ढवा दे हम काहे के तू कुटिया ढोइबा हमार 10-20 रुपया दे दिया ढवा दे। 10-20 रुपया दे तोहर के? हां अब पैसा देबे के पछे केहू के त हम अपने ढोवा तनी कुटी पैसा बचावे के पछा तू हमरे पैसा मांगतला। मजबूरी समझ खइले नहीं जा सुबह से खइले नहीं ख नहीं त खइले नहीं ख त चल घरे खाना खिया दे तनी त कुटी काहे के ढोइबा? तो सोचलन जे कि आपके काम करवा देते आपके पैसा वैसा देते तो हमके खा पी लेते जा। कहां घर तुम लोग के? घर से भाई बहन हो जा का? नहीं हां लवर लवर हां यानी प्यार मोहब्बत वाला हो जा। प्यार मोहब्बत वाला है जा त प्यार मोहब्बत होता है ना का? यार घर से मतलब भाग गइल बानी जा। अच्छा घर द्वार छोड़ के भाग गइल बड़ जा। एकर मतलब को तू जाना त अपना बाबू के छोड़ देल बल माई के आ उ अपन बाबू माई के ना शादी बियाह ना करला जा बतिया के। शादी बियाह करबे ना करे जे मजूर है खाली कहले रही तो कहत रहे ना गरीब घर के लड़की बियाह तू अमीर घर के वाले ना हो पाई। अच्छा यही से हम कहीं अपन प्यार के ना छोड़ सकेला हम यही से लेके भाग चलल। अच्छा अभी ला कुटी ढोय हमार। हां से चले मिल जी कुछ खाए पिए के भूख राज कुटिए ना ढोइबा तू। हां समझलो ना का ना ढोइबा जाके सीमेंट ला दबा कपारा पर सीमेंट ढोइबा तब तारा समझ में आई। अरे मूर्ख बाला तू एकदम समझ नहीं क्या आवत यार। अरे तोहरा समझ में नहीं क्या आवत अपना बाबू माई के छोड़ के भाग गेलो सब लइकन के संगे दूसरा के संगे। ए भैया हमनी के प्यार के बेइज्जती मत कर। तू कोई से प्यार कइले हो के ठीक बा ना बताव त प्यार बाटे त अच्छा बाबू माई नहीं खजियत बाबू माई तो जियत त बाबू माई के सेवा कइले बन त हेती गो रहलो जा त मार हगले मुतले हुआ जा कुल बिछौना पतो कुल पोसले पल्ले हुआ है तत क देना जवान क देना त बाबू माई के छोड़ के भाग जा। प्यार कर में त का करे के? अच्छा प्यार करबे त कुछ करबा जा भाग जीबा जा घर से छोड़ के ना ना त का बियाह ना करोई त का करल जी? अच्छा जी भाई एगो बात कहे जे बाप माई के ना होला ना ओके दुनिया में केहू ना होला। देखो तो समझ जे बाप माई जे मां बाप मां तारी के तो ठुकरेल बज तो जिंदगी भर बन बन के ठोकर खइबा जा। समझ
आ चल जा हमारा सामने से ना तो जान जा कि बड़ा हम खराब आदमी है। प्यार मोहब्बत के हम दुश्मन है के चलते कि माई बाबू ले प्यार कर लेला दुनिया ले दूसरा के प्यार करे कोनो फायदा ना होला। कैसे ना लगे आजला तू खाली रे बाबू तोरा हमरे के क्या करे कोई के मिल जीता समझ जा चला जा प्यार मोहब्बत कर ले होई दे खरीद दादा बाप मातारी के छोड़ के ही प्यार करतन से नहीं के समझे में नहीं कर बाप के मातारी के पगड़ी डुबावतन से छोड़ा हटावा चल हमरा कुटी लेके घरे। साला बतावा ना जंगल झाल में रहत रहत हमार देहियो जंगल झाड़ नियन हो गइल बा। गुरुजी ले कहनी हे गुरुजी हमरा के तन के पाका तन के बनवा देती ना तो वही में आराम करती ऐसे कि बहुत हमें हर हर भटकन या कुटिया में आ तन की फीलिंग उलिंग नहीं किया तन मजा बाबा प्रणाम बाबा। अरे खुश रहो अब आवा है बैठा चोर सिपाही आ गया खाइए बैठा हाँ दूर से खुश रहो बढ़ जा तब ये बच्चा हाँ बोली बाबा कहाँ चले हो बाबा हमनी के एकदम घर से भाग गइल बानी जा। घर से भाग गइल है जूता निकल बा निकाला तुम बाबा घर से भाग गइल हो काहे खाती हो बच्चा का दिक्कत है हम ही प्यार करत रही जाना कैसे हां इनका से बहुत प्यार करीला घर से भाग गइल बानी जा हाँ ना हमनी के पास 1 रुपया नहीं खाए जा पी जा। हाँ तनी हाथवा देके बताई हमनी के किस्मत में का लिखल बा। ये बच्चा तोर हाथ के रेखा त मोल टेढ़ा हो गइल बाटे ये जिंदगी अब तो टेढ़ा नियन बीती टेढ़ा नहीं बीती हां ई का कहत नहीं बाबा कहत का बानी ई तोहर का नाम हो रानी तब तब पे छोड़ा पानी इससे बड़ी मसूदार भाई अब ना मिली मजा बिहारे हर रानी सबसे मजा बा। ए बच्चा हां बोली जपा तनी त प्रभु के नाम लेके आंख मुद के हाँ जपा ताके सही कर देता अपना बॉस में करे तो सबसे बढ़िया गुरुजी के मंत्रवा कहिया काम में आई आज एक तनी के देख ले तनी मंत्रवा मार के काम कर दे महाकाल की बस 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 बच्चा ध्यान खोलो बोली बाबा जप लेनी जप ले लो सब चाह हो गई चलो हो स्वामी जी ये क्या पता नहीं स्वामी जी केकरा स्वामी जी कहती है स्वामी जी हाँ आप ही कोना भेष में आ जाए ना हमरा पूछेबे ना करब कहीं ना के जी हमर अरे कौन स्वामी जी के हो पता रोहित जजमान है ना हां जा लेके जा क्या आपके भाई है नहीं चलो अब यार बैठ के बतिया ला अरे हमके नहीं कुछ ना भाग के आइल बनी जा घर से भाई घर से भाग के आइल बनी जा हम तू हाँ ना तो अरे कुल का होता ए और भूख लागल बा तनी के होई कुल लोगता ए तू के रहो हमर एक भाई उ नहीं के अरे भाई ना लवर देखा लवर कहता कुकुर कहेंगे कौन लवर है नहीं कि जन भागे रे अरे लवर तो रोहित स्वामी जी ये सब कहां सुनने के मिलता है जाओ यहां से हटो भागो तुम चिंता नहीं है बारो का मर्ज बाहर में कहीं का भागे ले बड़ी मां सबसे बढ़िया की रहे स्वामी जी आपके कोई दियाद में ना रहे नहीं पड़ोसन रहला स ढेर उत्पात कइले रहला स तो हमरा के लवर कहता देखी तो जाए नहीं है कवर में कोई उससे मतलब नहीं के आप ऐसा ऐसा बानी ना कि कुछ कर देवी ना कि बताई को हमरा के लवर काहे कहत रहे छोड़ा जाए तो विश्राम यही से मन को मार दे के लठिए ले विश्राम करो करो खल विश्राम में होई अरे तो आख सब चीज होई जेहन कहू तेवन होई हो रानिया चले चके ये दा कदम ई डा न करले बना स हमरा के जब हम कुटी ढो तनी ओ बेले के कब जाते बन तोले फिर दूसर का तू फिर आगुले ना मिला कर पैसा अब पैसा के बात नहीं के भैया हां उ एगो बाबा बेटा के रास्ते में तारा मिल से गइलन जाता हां औ के जन का कोइले अवन कि ओकरा बस में हो गेली हो अच्छा हम ही सोच के औरी तो बढ़िया हो गेल रे ओकरा बस में हो गेल तो एकदम पगलेट वाला पर बाग माई के छोड़ के ओकरा पाछे रोवत ल इतना सुंदर बिया
तो हम घरवा जाए तो कर बाबू माई कोई के हमर लड़किया के भगा के ले गए रहे। डर लगा था केस कर दिया हम फंस जाई बढ़िया हां से। ई तो बात सही कहतले। तोरा के तो कहत रही कि देखा तोर बिया कल दूसरा के संग जाई भाग जाईबू। हां भागे गई। चल तो तनी हम देखतन चल तो। आओ ना। चल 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 कोई देखरी दादा ई बाप महतारी के एकदम सूर्य डुबावत न सुना। चलो अपन देखत। ये कनिया हाँ, एगो बात बोले, का बोली ना? चला एजा सन के दूसरा जगह। का है? हाँ कोनो आज ऐसा तो दिक्कत हो जाई, ऐसे बढ़िया बात दूसरा जगह चल जाई ना तो अलगे मजा आई। बस स्वामी हाँ मियां बीबी हो के हमने के का ड्राइक बा। तू न मियाँ बीबी जाना तारू, हम तो नहीं जाना तेरे दूसरा घर क्या हो। ओए बाप रे बाप। ए खड़ा खड़ा ई के जी? हाँ, ऊ क्या दूसरा का सुन। स्वामी सामी तोर लभर हुआ। हां हां अच्छा पूरा लका हो के नए का। ए खबरदार है तेरे बोलम ता। आज ना के संगमा घर वाले भागल ले ऊ के हा का बोलत रही? का बोलत सन का है? सन का हा बोल ना सन का कबू तो हमरा के जंतु नहीं करे। आया भैया करे का कल बोलो कर संग रे कुछ नहीं किया कुछ नहीं कइले नहीं। करे ऊ सही रहलियो खुद हमरा के आई रहल से खाली ओबे ले तन चीज 10 मिनट आधा घंटा होता है। का बात आ कहत रहलियो पैसा मांगत रहलियो से खाए के घर ले भागल है स बता कोनी के दूगो हंस के जोड़ा के बिछा तले तू रे। ना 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 हां ना तू जादू टोना चला के ओकरा बोकर मती मार देल बेले। हम तो काहे हम भइली है। हां हमर तनी गुरुजी कहत ना के शक्तिया देखत तोरा में काम आवे, लेकिन तो शक्तिया यूज कोई नहीं है तो सही में काम आवे। अच्छा सही के ले है ना हाँ। यूज के ले है ना। हाँ। तो अब अपन शक्ति हम तोरा पे यूज कर। ना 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 हमारा में इतना शक्ति है ना तो के दिखावत अरे है। ना ना हम सही करते हैं सही करते हैं सही करते हैं। सही कर ओके सही कर ना तो जानवर सही कर लेकिन तू सही करते नहीं है बाबू। मारम ना कि चनिया पके 12 एकदम झड़ जाई। नहीं अभी जीना है, चानी झाड़ नहीं। का करे? अरे करते हैं जल्दी कर जल्दी कर मंत्र तो महाराज बोले थे तब ना बोल बोल मैं भुला जाता नहीं कभी कभी। बोल तो ठेल दे लगा के नहीं ले। नहीं जो कलकत्ता वाली मैया वाली ओम नमः शिवाय। नमः शिवाय नमः शिवाय। ओए छ करे वो लोट गेल रे आय लोटा धलो करे। अरे लटल नहीं हो तन के हो बेहोश होना आदमी उ मंत्र वासे खाली 1 सेकंड खाती। ए भैया हमर करेजा जान कहां भड़नी? करेजा जान ई के अरे करेजा जानी ना हुआ बच्चा गोड़ पे गिरत तनी हमके कुछ मत मरिया ना बटी हम चल जाई हम तो कहत न भाग चल के ना रे। भागा भागा अरे होई देख रे करे इहे ना तर करेजा जानवर रे। ना हमरे कुछ याद नहीं कि हमने से जात रही जाई रास्ता था के वही हाथ दिखावे लगल रहो। हां अच्छा हाथ दिखाओ तो तनी हाथ दिखाओ चल दिखाओ चल तू हाथ फैलाओ चल तू कहीं ना कहीं। उन करा में आदत खराब है हाथ फैलावत सब। आगे फिर तब कर तले रे ये या ये हिया काहे रो तोरा? रोई ना ये तू पूछा तो रोवत काहे बानी। चला ना जान चले हमनी के। बाबा तो जा का ना। का कइलू हो। जान अबे कहतली ओकरा के अरे तोनी के शर्म कर सके अबे तो तोनी संग ई घटना भइला अब आगे जाके तोनी के संग का घटना हुई आगे जिंदगी में बता के बाऊ माई के तोनी के इज्जत डुबा घल्ला सकते ई तरह तोनी भागल बड़ से घर छोड़ के देखो सा तोरे तो एक ठीक कर ले बानी ना हम हाँ, हमरे चलते ठीक होना तो बाबा हाँ, लेके इनकार के चलते भाग गुरत कहीं आ देखू हाँ। सीधा करके छोड़ दे हाँ, एक छोड़ के सीधा अपना बाऊ माई कहीं जो घरे एकर चौपा के हम चल जाए। हां कर घर पहुंचा दे सही सही हां आ तू अपना घर द्वार बाऊ माई करे ठीक ना। ठीक बा माफी चाहते नहीं जो गलती हो गई कान पकड़ो तो नहीं। अरे जेकर बाऊ माई दुनिया में ना होना कोई ना होला दुनिया अन्हार बा बाऊ माई भी ना चल आ तोनी के बाऊ माई के ठुकरा के जातल स देखो जो काम कर स जा सम तोनी के घरे आए आ तोनी के बाऊ माई ले कह के बियाह करा दे ठीक बा ठीक ना। हां ठीक बा चलो, घरे तो के चौपा दे। एबार तोनी के तो घरवा दूर पूछबे ना कनी रुको रुको घरवा दूर पूछ ली पहले।